बुजुर्गों की जी खिदमात बड़ी है। इंजीनियर साहब, आप जो मुसलमान है ना, कलमा जो है आपके बावजाद को बुजुर्गों ने पढ़ाया था। हम क्या कहते हैं इस पे, रुको जरा, सब्र करो, आजा आजा आजा। बताते हैं तुझे, डॉक्टर जाकिर नाइक ने हजारों हिंदुओं को कैमरे में कलमा पढ़ाया, तुमने डॉक्टर जाकिर नाइक को सुल्तानुल हिंद क्यों नहीं मान लिया? कहते हैं नहीं, कलमा तो पढ़ाया लेकिन उसके अकीदे ठीक नहीं। तेरे बाबे ने भी अकीदे ठीक नहीं, मैं नबी साहब है ही कोई नहीं, तेरे बाबे थे शाही कोई नहीं। देखा किस तरह दलील खत्म हुई है। 90 लाख पार्टी चल ही कम। उस जमाने सब कॉन्टिनेंट 90 लाख मुसलमान होना ना, आज आधी दुनिया मुसलमान होती। और आप देख लें आजकल, मैं तो खैर मुझे याद ही नहीं है कि मैंने शायद मैट्रिक से पहले कभी आखिरी दफा कोई अंधेरा उजाला ड्रामा देखा, उसके बाद तो मैंने कोई ड्रामा, इतना टाइम ही नहीं था। लेकिन हमें लोग बताते हैं कि जी अब तो ड्रामों में इस किस्म की चीजें, वो इस किस्म के अफेयर्स दिखा के और प्रैक्टिकली लोगों को अपनी तरफ से वो तो एजुकेट ही कर रहे हैं ना कि ये भी होता है। कई एक ऐसी चीजें जो आम लोगों को पता ही नहीं होती हैं, वो इन ड्रामों के जरिए खामखा लोगों को एजुकेट करते हैं और बेहयाई जो है वो फैला रहे हैं। देखें, हम जब छोटे छोटे थे उस वक्त एक ही ड्रामा 8 से 9 लगता था, सड़कें वीरान हो जाती थी, लोग वो बैठ के देखते थे और उससे आप कोई मॉरल लेसन लेके उठते थे। यानी 80s के 90s के जो ड्रामे हैं ना, वो मास्टरपीस है। मन चले का सौदा अशफाक साहब का लगता था, अंधेरा उजाला, वारिस, ये वो ड्रामे थे जिन्होंने इस नेशन की ज़हनी तत्हीर की और बिल्डिंग, जिसे कहते हैं ना बिल्ड करना किसी नेशन को। लेकिन अब क्या है, अब ड्रामों में वो कल्चर दिखाया जा रहा है जो हमारे मुल्क के रहने वाले लोग ही नहीं हैं। जिस किस्म की गाड़ियां और जिस किस्म के ये मामला दिखाए जा रहे हैं, ये तो पाकिस्तान में 0.00001% लोगों के पास भी इतनी दौलत नहीं है कि वो इस किस्म की जिंदगी गुजारें। आपके सामने ये सारे मामला, तो वो किस किस्म के लोगों को प्रमोट कर रहे हैं, उसमें से क्या निकाल रहे हैं? ड्रामे तो खत्म ही कर देने चाहिए। मैं तो कहता हूं डॉक्यूमेंट्रीज होनी चाहिए। इसकी बजाय आप नेशनल ज्योग्राफिक, डिस्कवरी, एनिमल प्लैनेट, ये चैनल्स देखें। और आप इंडिया को देख लें, उन्होंने सारे चैनल्स उर्दू में डब कर दिए। हम लोग ये एफर्ट नहीं पुट कर सके। वो इंडिया के चैनल्स के ऊपर बंदी लगाई, बहुत अच्छी बात है, ये चैनल्स भी बंद हो गए। वो इतनी तो अगर इस्तेमाल करो कि उन चैनल्स के ऊपर पाबंदी लगाओ जिसकी वजह से मसला खड़ा हो रहा है, जो ड्रामों वाले, फिल्मों वाले चैनल है। ये चैनल्स क्यों बंद कर रहे हो? तुम लोगों के पास तो इतना पैसा ही नहीं कि नेशनल ज्योग्राफिक को ट्रांसलेट कर सकोगे, हमारी लोग उर्दू में एजुकेट हो सके। लेकिन मैं आपको बताऊं, 90s के अंदर PTV 2 शुरू हुआ था, उसमें जितनी साइंटिफिक उस वक्त, यानी आप समझ लें डिस्कवरीज या साइंटिफिक तालीम जो है वो उर्दू डबिंग के साथ दिखाई जाती थी। नेशनल ज्योग्राफिक के प्रोग्राम उस वक्त वो उर्दू डबिंग के साथ दिखाते थे उस जमाने में। यार अब तो पाकिस्तान की जो लोकल लैंग्वेजेस हैं, पंजाबी, सिंधी, पश्तो, बलोची, इसके अंदर चैनल्स होने चाहिए थे नेशनल ज्योग्राफिक के, यानी एक स्टेप आगे होना चाहिए था ना। तो आज के जरा यंग बच्चों को पूछें जो 99 या 2000 के बाद पैदा हुए हैं, उनसे जरा पूछें कि उन्होंने कभी उर्दू डबिंग के साथ कोई साइंटिफिक प्रोग्राम हमारे चैनल्स के ऊपर देखा है? इसका मतलब हम तो बिल्कुल रिवर्स ही गए हैं ना। 90s में PTV 2 एजुकेशनल का चैनल शुरू हुआ था, तो उसमें तो ये सब कुछ होता था। इवन FSC लेवल की जो फिजिक्स थी, उसके सारे वो एक्सपेरिमेंट्स परफॉर्म करके, वो जो गोरों ने किए होते थे, उसे उर्दू डबिंग के साथ दिखाया जाता था। एक एक चीजें क्लियर होती थी। अब तो हमें बहुत आगे जाना चाहिए था, लेकिन हम थींदे थींदे थी गया। बस आप हमारे पॉलिटिशियंस के, हमारे रियासती इदारों के लीडर्स की सिर्फ बातें, बयानात सुन लें, ठीक है। अपने सबके बच्चे बाहर पढ़ रहे हैं, क्यों? उन्हें पता है कि यहां पे तालीम का म्यार ही नहीं है। अभी हमारे प्राइम मिनिस्टर साहब ने कहा कि जी तालीम मैंने सबकी एक जैसी करनी है। तो एक जैसी करने का तो मतलब यह था कि जो लोग ऑक्सफोर्ड का सिलेबस नहीं पढ़ रहे, इनको अपलिफ्ट करें। इन्होंने पकड़ के जो पढ़ रहे थे उनको भी नीचे कर दिया। अब कॉन्वेंट में मेरी अपनी बच्चियां भी पढ़ती हैं, क्या स्टैंडर्ड है उनका पढ़ाने का, क्या स्टाइल है। मैं कहता हूं जी बच्ची आप कॉन्वेंट दाखिल कराएं, फिर 10 साल के लिए भूल जाएं।
وہ سب کو ایک جیسا بنا کے نکالتے ہیں. یہ ہوتے ہیں اسکول. ان کو کہہ رہے ہیں کہ آکسفورڈ ختم کر کے آپ پنجاب ٹیکسٹ بک بورڈ لگائیں. بجائے پنجاب ٹیکسٹ بک بورڈ کے کورس کو اپ ڈیٹ کرنے کے ان کو پکڑ کے گھسیٹ رہے ہیں کہ اگر ہمارا کوئی ٹیلنٹڈ بچے نکل رہے ہیں ملک سے کانوینٹ سے پڑھ کے تو وہ بھی نکلنے بند ہو جائیں. اور رہی صحیح کسر جڑی کورونا نے کاٹ دیتی ہے. بچے قابو سے ہی باہر ہو گئے. 1.5-2 سال سے تو آپ سمجھیں کہ بچے چھٹیوں پہ ہی ہیں. جب ان کو پتہ ہی نہیں ہے کہ اسکول کھلنے ہیں نہیں کھلنے، ایک دن کھلنا ہے 2 دن بند ہونا ہے، روٹین ہی نہیں بنتی. روٹین تو روزانہ کے کاموں سے بنتی ہے. انہیں مار مار کے لٹانا پڑتا ہے بستروں پہ اور صبح مار مار کے اٹھانا پڑتا ہے. پہلے سب کچھ سموتھ چل رہا تھا. تو وہ پاورٹی سرکل کو ہمارے ان غریب ملکوں میں توڑنے کا ایک ہی ذریعہ ہے، وہ تعلیم. غربت کا سرکل یعنی غربت کا جو دائرہ ہے، اس سے باہر نکلنے کا ذریعہ ایک تعلیم ہے. ورنہ تو امیر آدمی کا بیٹا ہی امیر ہوگا جو آ کے باپ کی مسند پہ بیٹھ جائے گا، دکان کے اوپر کاروبار کو سنبھال لے گا. لیکن غریب آدمی کا بچہ جس کے پاس ریسورسز ہی کوئی نہیں ہے، وہ امیر تو ہو ہی نہیں سکتا سوائے ایک چیز کے کہ وہ پڑھ لکھ جائے، اچھی نوکری حاصل کر لے، اور وہ پھر اس پاورٹی سرکل سے پوری فیملی کو باہر نکال. یعنی اکثر آپ مڈل کلاس فیملیز جو دیکھتے ہیں، لوور مڈل کلاس، وہ تعلیم کے ذریعے اوپر آئی نہیں ہے. ہم میں سے کتنے لوگ ایسے ہیں؟ آپ ہمارے باوجداد کو دیکھیں گے، وہ بیچارے ان کی وہ اس طرح کا لائف کا سٹینڈرڈ نہیں ہوگا، لیکن تعلیم کی وجہ سے آہستہ آہستہ فائنانس میڈ ہوئی. تو غریب خاندانوں کے پاس ایک ہی ذریعہ تھا کہ تعلیم کے ذریعے وہ غربت کے سرکل سے خود بھی نکلتے، پاورٹی سرکل سے اپنے گھر والوں کو بھی نکالتے. وہ بھی غریب سے یہ بھی چھین لیا ان لوگوں نے. تو اس طریقے سے اب آپ دیکھ لیں امریکہ میں، یورپ کے اندر، اب ویکسینیشن کے بعد انہوں نے پراپرلی اسکول وغیرہ کھول دیے، اور یہاں پہ آپ حالت دیکھ لیں جو کچھ ہو رہا ہے. تو کسی چیز کے اوپر کوئی توجہ نہیں ہمارے بڑوں کی. جب ہمارے بڑوں کی میٹنگز جو ہیں وہ دوسرے سیاسی لیڈروں کے خلاف ہو رہی ہوں اور ملک کے ایشو ڈسکس نہ ہو رہے ہوں، ہماری اپوزیشن کا کام صرف گورنمنٹ کی ٹانگیں کھینچنا ہو، ایک دوسرے کے سکینڈلز نکالنا ہو، ایک دوسرے کی ویڈیوز لیک کرنا ہو، بجائے کوئی کام کرنے کے، پھر سر یہی کچھ ہوگا. جب ہم اسی پہ لگے ہوئے کہ ہم کسی کی ویڈیو بنوا لیں اور لیک کر لیں، تو سر پھر قوم کا تو پھر یہی حال ہوگا نا. تو یہ ہمارے بس میرا خیال ہے ہمارے جو بڑے ہیں نا، یہ صرف ایک دوسرے کی ویڈیوز بنا سکتے ہیں، کام کوئی نہیں اس قوم کے لیے. مختصراً میں دین تصوف کے 24 نمبر یعنی کہ 12 ریفرنسز، کیونکہ 12 کا عدد تو میرے لیے بھی قابل احترام ہے 12 ربیع الاول کی نسبت سے. یہ کہتے تھے 24 جو ہے نا وہ گدھ کے حروف ابجد ہیں. گدھ گوشت خور ہے، اور وہابی کے بھی حروف ابجد 24 ہے. وہابی ایمان خور ہے. تو آدھے وہابی یہ بھی ہیں، گستاخ یہ بھی ہیں.